जिला परिषद रामावतार केरकेट्टा और एकर से हम बातचीत करबेन कि का लेखे अपन क्षेत्र में काम करत हिन और विकास के राह में का लेखे अपन गांव के मॉडल पंचायत के रूप में देखत हिन। बेरोजगार हथुन तो रोजगार से जोड़े खातिर अपने क्षेत्र में का करबा? तो जोहार। तो इन सब देखे ला लोकल खबर, हम हकियन तो इनके साथ शेयरतन और ई समय हमार साथ हथिन जिला परिषद रामावतार केरकेट्टा और एकर से हम बातचीत करबेन कि का लेखे अपन क्षेत्र में काम करत हिन और विकास के राह में का लेखे अपन गांव के मॉडल पंचायत के रूप में देखत हिन। तो सबसे पहले रामावतार जी, तोरा बहुत बहुत जोहार हमर चैनल में। जोहार। एकर से पहले तो मुखिया पद में भी रहला, मतलब कि पंचायती राज के कार्यकाल तो बखूबी तौर से जाना हा। तो इस बार तो जिला परिषद के चुनाव भी जीतला, तो का लेके इस बार काम करबा? इस बार जे हम जीत के आली जिला परिषद में, तो ये हमर जनता के डिमांड रहे कि तो जिला परिषद लड़, हम तोर साथे ही और तो अपन मैडम के मुखिया लड़वाओ, हम तोर साथे ही। तो जे जनता हमर में विश्वास और आशा और उम्मीद लेके हमके जिताए हैं, तो हम सबसे पहले काम करब कि हमर एक हरिजन टोला है, ओकर ओमन के शमशान जाए में बहुत दिक्कत होएला। ओमन के रास्ता में एक नदी पड़ेला, बरसात में, विशेषकर बरसात में बहुत दिक्कत होला हुआ कि पानी रहे के चलते ओमन के हुआ अपन शमशान घाट तक, कब्रस्तान तक जाए में बहुत दिक्कत होला। तो हम हमार पहला प्राथमिकता है कि हम इस बार उमन कर जो हुआ जाए कर रास्ता में जो पुल बनाए के, ओके मैं पहला प्राथमिकता है कि उस वो रास्ता पुल के मैं बना देबूँ। अच्छा, तो सबसे पहले तो ये रास्ता नाली सबके काम करबा। तो अगर देखा जाए तो नामकुम क्षेत्र के तो ज़मीन विवाद के मामला में बहुत आगे रहो, काहे कि एकर में घुसपैठी सब दलाल सब ज़मीन के हेर फेर करके बिक्री करत हन, तो एकर में का लेके तो काम करबा? एकर में जैसे ज़मीन संबंधित अब तो लगभग सब जगह ज़मीन कर हेरा फेरी होवत है, ज़मीन कर खरीद बिक्री होवत है। तो एकर में हमार जगह सबसे ज़्यादा ज़मीन संबंधी मैटर आवेला कि हमार ज़मीन कैसन कर दिलें, उसन कर दिलें। तो हम एकर में बैठ के दोनों पक्ष के बुलाइला और बैठ के एक ठो बीच के रास्ता निकला देविला और जे हमर से नहीं हो, हमर बस से बाहर रहेला, के हम उके ऊपर कर देविला कि भाई अब तोहिन जावा अपन कोर्ट कचहरी और हुएँ से तोहिन के निपटारा कर लेवा। काहे कि जे नॉर्मल रहेला ओके तो हम यहाँ से कर देविला समाधान ओकर, लेकिन जे बाकी जे गंभीर रहेला जेकर मैटर तो के हम जिला भेज देविला, अपन कोर्ट कचहरी से तोहिन सलटाए लेवा के। तो पहले भी मुखिया चुनाव मुखिया भी रह चुकल हला अपन पंचायत में और अभी जिला परिषद के प्रतिनिधित्व कर लाल हा। तो अभी जो समस्या है युवा सबके कि बेरोजगारी के बहुत ज़्यादा समस्या है, तो अपन क्षेत्र में युवा सब खातिर का करबा? हम अपन क्षेत्र में युवा मन खातिर अभी युवा मन के हम ये एक जागरूक करत ही कि सबसे पहले तो तोहन जे नशा पान, अभी सब जगह कर युवा मन कर एक ठो ये है कि नशा पान में सब युवा मने मतलब ओके बहुत ज़्यादा ये करत हैं। तो हमर का हम उमन के समझाते कि तोहन एखन पहले एखन पढ़े के लिखे कर समय है, एखन तोहन पहले पढ़ा लिखा, कम से कम पढ़बा लिखबा तो कोई भी कहीं भी वैकेंसी होतन तो तोहन काम करे जाबा, या लोकल भी कोई तोहन के प्राइवेट काम भी करे होतन तो भाई डिग्री मांगतन, डिग्री नहीं रहतन तो काम नहीं मिलतन। तो से ले हम उमन के पढ़ाई कर प्रति और साथ ही साथ हम हमार पंचायत कर मतलब हमार गांव कर जे छोड़ा मन है, छुआ मन है, उमन के हम कहते कि पढ़ाई कर साथ साथ तो इन खेल में भी एक ठो ध्यान देवा ताकि स्पोर्ट्स कोटा से जे भी वैकेंसी आतो न हुआ तो इनकर हो जातो। पर बात ये है कौन ने रामावतार जी की आजकल पढ़ल लिखल भी ज़्यादातर बेरोजगार हतन, तो रोजगार से जोड़े खातिर अपने क्षेत्र में का करबा? तो रोजगार से जोड़े खातिर हम अपन से काहे कि सबके तो रोजगार मिले संभव नहीं है, से ले हम उमन के कृषि पर भी मन के कहते कि तो इन कृषि पर भी ध्यान देवा ताकि ऐसा नहीं है कि जे किसान है वो आज भूखे मरत है, आज वो भी किसान भी आज खेती बाड़ी करके सब्जी बेच के अपन जीवन यापन करत है और अपन छुआ पुता के पढ़ाते है। से ले हम जे छोड़ा मन है, जे लड़का मन है, युवा वर्ग है, उमन के हम कहते कि ठीक है तो इन जरूरी नहीं हो कि हम पढ़बै तो हम नौकरी में हमके मिलते, लेकिन उनकर साथ साथ तो इन कृषि पर भी ध्यान देवा। उनकर साथ ही साथ जे सरकार द्वारा जे योजना चलत है कौशल विकास। उकर में भी मन के हम थोड़ा सा ये करत ही कि गाइडलाइन करत ही कि तोहन उकर में भी ट्रेनिंग करा, जे सरकार द्वारा निःशुल्क में ट्रेनिंग देवल जाएला। आमीन कर हो गेलक, बहुत सारा चीज़, जैसे आईटीआई कर भी बहुत सारा ट्रेड कर 6 महीना कर, साल भर का ट्रेनिंग देवल जाला। तो हम नौजवान मन के यह संदेश देवे चाहिए कि जे भी हो, एक ठो अपन हाथ में हुनर रहतो तो ओमन कुछ भी कर सके ना। अरे ठीक है, नौकरी नहीं मिले तो कल अगर कुछ कर रहे, आईटीआई से संबंधित कुछ भी कर रहे, तो अपन भी एक ठो छोटा मोटा दुकान खोल के काम करबे या कोई दुकान, हाँ, या कोई दुकान में काम करबे। तो से हम युवा वर्ग से यह कहिला कि भाई, सरकारी नौकरी कर चक्कर में ना रहा। अगर तोहन कर हाथ में हुनर रही तो प्राइवेट नौकरी बहुत मिली और नहीं मिली तो लास्ट में अपन दुकान खोल के तोहन बिजनेस कर सकला। साथ ही साथ कृषि में भी तोहन ध्यान देवा। जब हमें नामकुम क्षेत्र में ई पंचायत आवो लियोन तो बहुत गांव के लोग से बात भेले कि वो सब करके यहाँ पे एक मिलिट्री कैंप भी है, तो आवे जाए में रास्ता जब भी गाड़ी उड़ी के बाराती हवे तो आधे रास्ते में रुक जाती, तो आने जाए वाले में बहुत दिक्कत है, आवे जाए में बड़ी दिक्कत हवे कि कच्चा रास्ता है, रास्ता नहीं बन पाएला। तो एकर खातिर तो का करबा? एकर खातिर जे हम जे सैनिक मन है हियाँ, वो मन से ई समस्या पहले भी आ रहे। एक ठो कुटियातू चौक से लेके एयरपोर्ट तक एक ठो रोड बनत रहे, ओकर चौड़ीकरण होए के रहे। से समय भी सैनिक मन बहुत हुआ ऑब्जेक्शन कर लें कि नहीं, हम लोग रोड नहीं बनने देंगे। लास्ट में ओके हमिन एक के चीज़ हमिन कर ली कि पूरा गांव कर हमिन मीटिंग बैठली और हमिन गांव कर ग्राम सभा कर लिए हुआ यह निर्णय ले ली कि जब जब तक रोड नहीं बनी, तब तक हमिन खड़ा होके वहाँ रोड के बनवाब। और आज हमिन उस रोड के बनवा ली। 2 महीना, डेढ़ से, मतलब 1 महीना से 1.5 महीना हमिन ग्रामीण बिहान के जाए के वहाँ खड़ा रहत रही। ठेकेदार अपन काम करवात रहे, आर्मी मनावत रहे। हमिन उमन के एके चीज़ कहत रही कि तोहिन कर जे बॉन्ड, तोहिन कर जे पिलर हो, पिलर से अंदर हम, पिलर से बाहर पब्लिक कर ज़मीन है को और रास्ता और वो रास्ता हमिन कर ऑलरेडी सर्वे नक्शा में दर्ज है। लेकिन चक्रों में फौजी मन के मना करत रहे। लास्ट में हमिन बहुत जोर जबरदस्ती करके आज वो रोड के बना ली। इकर में हमिन के जे रोड का ठेकेदार है, वो भी बहुत कोऑपरेट करलक। साथ ही साथ गांव कर बूढ़ा बुजुर्ग से लेके युवा वर्ग भी बहुत साथ दिले और आज हमिन वो रोड के बना के कंप्लीट कर ली। वह दिक्कत एक ठो तोर खिजरी कर भी रहे, जे हमर पंचायत पड़ेला, हुआ कर भी रहे कि ओके खिजरी से लेके बस खिजरी गांव है के जे कोचाटोली चौक तक निकलत रहे, उको फौजी मन ने गांव बटे तो बनलक, लेकिन कोचाटोली आवे के लिए बीच में थोड़ा सा मन कर जमीन कर बगल में रास्ता पड़ेला। लेकिन उखो कहत रहे कि नहीं बना देबो। फिर लास्ट में हुआ भी इसी तरह कर ली कि सब महिला, पुरुष, युवा मन के खड़ा करके फिर काम कर ली और आज वो रोड भी कंप्लीट होलक। केवल एगो अभी हमर खिजरी पंचायत में एक ठो कोचाटोली जिगन से लेके नीचे विकास, मतलब कोचाटोली गांव तक, एक ठो विकास नगर घुसे तक एक ठो रोड बचल है। तो ओकर में भी हमिन काल्हि भी ओकर लेके मीटिंग कर रही, तो अब भी मीटिंग में है निर्णय ले ली कि अब अबरी जो काम, इस बार जो काम होगा वहाँ, तो हमिन वो काम में हमिन जैसन होने गांव वाला मन साथ दिले, उसन हियाँ भी गांव वाला मन आए के खड़ा रहबे और हमिन वो रास्ता के क्लियर करब। तो रामावतार जी, तो इस बार मतलब कि प्रतिनिधित्व कर रहा, अपन क्षेत्र के प्रतिनिधि है का और तोर जे वाइफ हो, ओहो मुखिया के प्रतिनिधित्व कर रहा हथन, तो का लेखे गांव के कामकाज करबार उम्मीद हो गांव वाला के तो इनसे? हमिन से गांव वाला कर उम्मीद हो कि कोई भी चाहे ना कि हम हमरे गांव कर मुखिया रहे के चाहिए, हमरे गांव कर जिला परिषद भी रहे के चाहिए। और हमिन तो हम तिकर से पहले भी 5 साल पहले मुखिया रही, तो आज अगर जनता जे हमके दोबारा हियाँ जनप्रतिनिधि के रूप में देखत हैं, जिला परिषद के रूप में, तो उमन आज कहीं ना कहीं हम अच्छा काम कर रही है, उमन से हमार संबंध अच्छा रहे, से आज हमके उमन चुन के हियाँ भेजले। तो इसलिए हम उमन जे आशा और उम्मीद लेके हमके चुन के भेजें और हमार घरवाली के चुन के भेजें, तो हम चाहते कि गांव कर मूलभूत सुविधा का है कि तोर एक ठो वृद्धा पेंशन है, कि विधवा पेंशन है, कि केकरो राशन कार्ड नखे और रोड और नाली, यह हम इनकर गांव घर कर एक ठो प्रमुख समस्या रहेला। और साथ ही साथ जे युवा वर्ग के हम इनके जोड़े के, मतलब एक स्वरोजगार से जोड़े के, तो यह सब हम इनकर पहला, मतलब प्रमुखता से इकर में हम इन पहल करब और जितना भी युवा वर्ग हैं, उमन के भी हम इन इकर से जोड़ब। साथ ही साथ जे गांव कर जे समस्या है, ओके मिल बैठ के ओकर समाधान करब। रामावतार जी, तोर से एक आखिरी सवाल पूछे हूँ। तो हूँ आदिवासी लागा और सब इस समाज में भी बहुत बहुत संख्या में आदिवासी समाज के लोग हथिन और अभी आवे वाला आगामी समय में आदिवासी दिवस भी है, विश्व आदि दिवस, तो एकर में का लेके अपन समाज के लोग ई सबके जागरूक करबा? एकर विश्व आदिवासी दिवस जे हमें 9 अगस्त के मनाइला, तो एकर लेके हम इनकर आदिवासी के जागरूक करब कि हमनों कर त्यौहार एक ठो के मतलब पूरा वर्ल्ड में, विश्व में मनाल जाएला विश्व आदिवासी दिवस। तो आज हम इनकर गांव घर कर आदमी ई नहीं जाने ना कि विश्व आदिवासी दिवस का है। के खाली जे पढ़ल लिखल है से जे थोड़े बहुत जाने ना, मन जाने ना कि हाँ, 9 तारीख के विश्व आदिवासी दिवस मनाल जाएला। लेकिन आज धीरे धीरे इके हम इनकर आदमी मन समझत हैं, आदिवासी मन समझत हैं कि और यहाँ कर जे लोकल रहे वाला मन समझत हैं कि भाई, विश्व आदिवासी दिवस का होएला। वो दिन हम इनकर एक ठो सोचल से हम इनकर परब है के हियाँ कर जे लोकल आदिवासी मूलवासी मन कर। तो इकर लेके अब सबके थोड़ा थोड़ा जागरूक होवत है और अब तो सब जगह लगभग प्रोग्राम होएला ये अब विश्व आदिवासी दिवस कर लेके। और हमके भी इस बार दो तीन जगह बुलाल जाए है, तो हम भी हुआ पहले से भी उमन से थे प्रोग्राम कर रही, तो इस बार भी हमके बुलाए हैं तो प्रोग्राम में तो हुआ हम हो जब। और इस बार हम चाहते कि थोड़ा सा हम हो अपन पंचायत में कोशिश करत थी विश्व आदिवासी दिवस मनाए के रूप में अपन ब्लॉक में। तो इसलिए और इस बार तो और एक ठो खुशी कर भी बात है कि आज हम इनकर देश कर सर्वोच्च जे सीट होएला, जे सर्वोच्च पद होएला, ओकर में आज एक आदिवासी महिला राष्ट्रपति बनलक। तो इकर भी हम इनके खुशी है कि एक आदिवासी महिला राष्ट्रपति बनलक और एक ठो इतिहास में लिखालक कि भाई, एक आदिवासी महिला भी आज एक राष्ट्रपति है। आज हम इनकर हियाँ जल, जंगल, जमीन कर जो लड़ाई है, अपन अस्तित्व, एक आदिवासी कर अस्तित्व और पहचान ओकर जल, जंगल, जमीन है के और ओकर भाषा और संस्कृति है के। तो हम इस संदर्भ में भी हम इनकर जे आदिवासी भाई बहन मन है, वो मन के जागरूक करत ही कि भाई, हम इनकर जे पहचान है के, वो का है कि जल, जंगल, जमीन हम इनकर पहचान है के और हम इनकर पहचान है कि हम इनकर संस्कृति है के, हम इनकर पहनावा ओढ़ावा है के। तो हम इन उकर में भी विशेष ध्यान देवत ही और उकर प्रति भी हम जनता के जागरूक करत ही कि हम इनके आवे वाला समय अपन संस्कृति के, अपन सभ्यता के कैसे बचाए के और हम इनके अपन जल, जंगल, जमीन के भी बचाए। ई हलथिन हमर साथ रामावतार केरकेटा और जेकर से हम बात कर रहलियै। तो एकर यही कहना है कि एकर वाइफ और ई दोनों प्रतिनिधित्व कर लालथिन अपन पंचायत और क्षेत्र में। तो और का कुछ लेके काम करे देखे चाह है तो इन सब तो कमेंट सेक्शन में हमका ज़रूर बतैबा। और साथ ही कहलथिन कि आवे वाला समय में 9 अगस्त के जो आदिवासी दिवस है, ओकर में अपन समाज के लोग के जागरूक करथिन कि जल, जंगल, जमीन और हम इनके अस्तित्व, संस्कृति जे आदिवासी के, एकर प्रति हम लोगन सबके जागरूक करबै। बाकी सब खबर खातिर तो जुड़ल रहा लोकल खबर के साथ। हम हकियन तो इनके साथ श्रेया रतन, रांची।